जगे पर या एक महामारी हुई छ। आणि हाई महामारी जो विषय छ, धुमाकूळ कर मेली छ ये जगे पर या। आणि ये बीमारीरो शोध सुद्धा लागो कोनी छ। करता एक छोटो सो भजन, ये भजन रूपी सेवाती, ये मार गोर तमाम गोर भाईन एक शुभ संदेश देतो हुयो मार चालू भजन सुरुवात करू छु। करता केर छ, महामारी री आई बीमारी रे, लोकुन घरेमा बसारी रे। महामारी री आई बीमारी रे। महामारी री आई बीमारी रे। ओ, महामारी री आई बीमारी रे, लोकुन घरेम बसारी। आज बीमारी हाई घरेम जपे सुद्धा लगा दिनी। करताणी महामारी री आई बीमारी रे। महामारी री आई बीमारी रे। काई करिया तुझेनी विचार। लोक मरले की रे नाही रे। महामारी री आई बीमारी रे। जगे माई वेगो अंकार। काई करिया तुझेनी विचार। कीडी नाही मरे लोक सारी रे। महामारी आई बीमारी रे। करताय के छ, जगे माई वेगो अहंकार। असो अहंकार वेगो करताय के छ, काही करिया सुचेनी विचार। असो एक एक विचार मने माई आयन लगे, काही करिया काही नी, तेरो विचार सुचेनी। करताय, कीडी नाही मरे लोक सारी रे, सारी लोकुन घरेम बसारे लगा दिनी, आज महामारी जगरे माई आवगी। करताय के छ, महामारी आई बीमारी रे। महामारी आई बीमारी रे। आचो भलो मनख्या दुसरो। करताय संसारेम बेजार वेगो। आचो भलो मनख्या। जर खासी छीक जर आयन लगी, हा। मन कोरोना वेगो काय को आनो, वा, वा। मने माई धाचकी भरागी। आसो कोरोना बीमारी। निंदे माई चमकरेच महाराज। निंदे माई चमकरेच मनख्या। हा। एरो विचार करतो आयनी। हा। करताय संसारेम बेजार वेरे छा। हा। गोर गरीब आज भुकेती मरे लागे, घरेम अन्न छेचा। हा। एर देना वेगी करताय के जाई वाळो रखाड़ बानी शेरी रे, सारी लोकुन घरेम बसारेन लगा दिनी। करताणी हे सेवा भाया, तारो आधार छ, तारे शिवाय आब केरो आधार छेनी, आणि तूच बचाया वाळो छी। करताय के छ, महामारी, आई बीमारी महामारी रे। महामारी, आई बीमारी रे। मोदी सरकार किदो विचार। मोदी लगाओ घरो घर। धूप दीप लगाओ। विचार। हो, ये पर विचार किदो, ई दुख कुकरन जाय भा, केती कठिय, एरो विचार किदो। हा। करताई सारी जनतान किदो की दियो बत्ती लगाओ घरो घर। वा रे। एती दुख कमी विय। करताई धूप दीप लगाओ सारी रे, सारी लोकुन घरेम बसारेन लगा दिनी। आज बीमारी, हा। पण सारी लोक दवाळी टाइप साजरी किदे। हाई दुख कटे करता, कोई परात वजाए, कोई फटेका वजाए, कोई डफड़ा वजाए। वा, वा। असो महामारी ये जगे पर या धुमाकाळ कर मेली चीज कोनी कर सब। महामारी री आई बीमारी। महामारी री आई बीमारी रे। देशे देशेर मुसलमान, हो। हा। असो देश दुश्मन पाकिस्तान, ए देशेर मुसलमान आपणे दिल्ली शहरेरे माई आवगे, ए भारतेरे माई असो धुमाकाळ घाले, हा। की एक एक पांगे सारी पांगे लाग। वा रे वा। हाई बीमारी सारी पंगा नाके करताणी, हा। ओ भगवंत, ई महामारी ये जगेरे माई कुकरन पसरवी है, करताई हाओ सारी एक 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 पांगे लगे। विचार कर लिदे। विचार कर लिदे। हा। आणि इटो झिटो खाताणी वो सारी बर्तन। हा। इटो झिटो खाताणी वो मस्जिदेम फेकान लगे। वा रे वा। करताई ईज कोनी केछ, महामारी री आई बीमारी रे। महामारी री आई बीमारी रे। दवाखानेमा बांध दे दे मास्क। अब वेगो सारी सत्यानाश। उडे ठाणे जवान बांधे सारी रे। महामारी री आई बीमारी रे। दवाखानेमा बांध दे दे मास्क। अब वेगो सारी सत्यानाश। उडे ठाणे जवान बांधे सारी रे। महामारी री आई बीमारी रे। दवाखानेम बांधते ते मास्क, अब वेगो सारी सत्यानाश। डिलीवरी टाइमेन सिस्टरनी डॉक्टर किंवा ऑपरेशन करेर सब, जहाँ वो टाइमेन मास्क लगाताई रखाड़ते ते। अरे वा। बस अब वेगो सारी सत्यानाश। ये देशेरो असो सत्यानाश वेगो। बुडे ठाडे बांधे जवान सारी रे, सारी लोकून घरेम बसारे। वा, वा। आज बुडे ठाडे, पहिले जो काई बाई बापडी मुंडो कारप बांधती ती। गाडी बेस जन। गाडी बेस जन। अब जो काई बारीक छिचा पर बांधे तो बांधे, बुडे ठाडे सुद्धा बांधेन लगे। सेन मुस्काच महाराज, मुस्का। सेन मुस्का बांधेन लगा दी हाई बीमारी। हा। ए बीमारीरो इलाज कदी कोनी निकळो। करताई तम घरेम बेसन रीजो, एरो विचार करजो। केरी हातेम मत हात दीजो। केरी सोबतेरे माई मत फरजो। वा, वा। आसो, ये महामारीती दूर रीजो करताई ईज कोनी केर छ। महामारी री आई बीमारी रे। महामारी री आई बीमारी रे। सांभळो, सांभळो ना करो विचार। सेवालालेरो करो गजर। हरी रो रे दी राजा सारी रे। करो गजर। आवो भगवंतेर आधार, ओर आधारे शिवाय आपेन कशेरो आधार छेचा। हाव। करताई ओरो नामेरो गजर करो आणि ए महामारीती दूर रिजो। आब जागेर वेळ छ। वा रे वा। जागेर वेळ छ। करताई जो जागो कोनी छ, हा, ओर काहीच खरो छे। ई महामारी जो मनख्या भरमे माई चले जाव छ, हा, बजोनु सोबतच ले जायवाळ छ। हाव। करताई ईज कोनी केर सुन के लागे। जागो, जागो। जागो, जागो, निंदेती जागो। करताई, ओ, ईज कोनी केर, जो अबे ताणी कोनी जागो, ओरो सपनो अधूरो रेगो। जो मनख्या भरमे माई चले जाव छ, पच ओरो जीवनेरो काही खरो छेचा। मनख्या मोकळो फरू करच, की मन काही आळोस, मन काही आळोस करताणी। वा, वा, वा। पण हाई महामारीती जत्रा चमकन री है, एरो वतरा जीवनेरो भलो याळो छ। वा रे वा। करता ईज कोनी केर, आपली आपण करा सोडवण, हा, संसार बंधन तोडा एगी। आपणो आपणो विचार करे छ। आब याडी बापेरो विचार छे, भाई भनेरो विचार छे, सवतार जीवेरो विचार करे छ। करता ये महामारी माईती जागेर छ। हा। करता केर छ, जागो, जागो। जागो, जागो। निंद छ रे काळेर भेन, काही केरो लिदी पराण। वा। आज निंद बेकार छ, या आछे आछेन छोडी कोनी छ। पछ आपण सावध वेर छ, आपण सावध वेर काम छ। आछे आछे लोक सुद्धा केरे छ, मोदी सरकार सुद्धा केरो छ की घरेर बाहेर मत जाओ। करताई अन्न धान्य दिरो छ खायेन। हो। शेत अन्न धान्य दिरो छ, हा। 5-5 किलो चावळ देरो छ। वा रे वा। काही कमी छ काही? आजी केर ऊपर काही चाहे, काही चाव छ। हा। करताई केर छ, जागो, जागो। जागो, जागो। करताई निंदेती जागेर छ। औ पच जो निंदेती जागो, ओरो भलो हेगो, आणि ये भजन रूपी सेवाती छोटोसो भजन तमास ताई देरो छु। आणि ये भजन सामळताणी आछे विचार लीजो। अतरा बोलताणी मार कार्यक्रम समाप्त करू छु। परिचय। म गायवाळो राहुल महाराज, राहणार बेलुरा तांडा, मंठा तालुका, जालना जिल्हा, अते रहिवासी। आणि मारो गायवाळो मंडळ छ, मारो काका सुरेश राठोड, रेवाळ सोनियाबाग, और साथोसाथ अंकुश जाधव, रेवाळ कोरवाडी तांडा, आणि और साथोसाथ हमेन ढोलकी साथ देवाळो प्रदीप राठोड, रेवाळ काकडा तांडा, ये सुद्धा हमारे साथे मा आमेले छ। आणि नंगारा वजान साथ देवाळो सोनू जाधव, रेवाळ तळाव सावंगी, ये सुद्धा हमारे साथेरे माई छ। आणि ओ साथोसाथ झांज वजान साथ देवाळो बाळू राठोड, रेवाळ देफळ तांडा, आणि हमेन सहकार मंडळ जो सहकार जो किदे छ, हमारो सुभाष महाराज, रेवाळ माळेगाव तांडा, आणि ओर साथोसाथ हरिभाऊ आढे, वो सुद्धा हमेन साथ दिने, आणि ओर साथोसाथ हमारो मामा सीताराम जाधव, राहणार बेलोरा तांडा, ये सुद्धा हमारे साथेरे माई छ। आणि ओर साथोसाथ गोरख राठोड, रेवाळ माळेगाव तांडा, ओर साथोसाथ सुनील राठोड, रेवाळ बेलुरा तांडा, ये सुद्धा हमेन साथ दिने। आणि अतरा बोलताय मार कार्यक्रम समाप्त।